बेटा डोडो, ते हरे अभी ना पसीना ततर बतर तितिर होय हवय, जाने टप टप चुहत हवय। कूलर के हवा मत ले बेटा, सटाक ला सर्दी धरही, फटाक ला रेमट निकलही तोर रे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। अरे दादा रे, बने लागिस यार, घर कुरिया म कूलर पंखा चलथे ना गर्मी के दिन में, मजा आ जाथे भाई। का खेती किसानी कुती ले एती रबी फसल बोए हे ना, घूम फिर के आबे ना त जोरदार लागिस भाई। पंखा कूलर हवा पाबे ना, थोड़ा फुरूर फुरूर थोड़ा नींद तक आथे यार, थके मांदे रहिबे ना त अच्छा लागे नी यार। ये पंखा ना कैसे चलत समझ आबे नी करे, देखना गा ऊपर कुती साले ह मस्त फुरहुर फुरहुर चलतिस हवा मस्त गर्मी के दिन में, त साले ठिचिक ठाचक ठिचिक ठाचक चलत रहिथे भाई, समझ आबे नी करे यार। कैसे रे डोडो बेटा, काम बूता करके आए हवस ते हा, अब चुपचाप खटिया में बैठ गयस रे, नाश्ता पानी कर ले रे, चाय पानी तब आराम करत रहिबे रे बेटा। हव ना, हव ना अम्मा, करहूँ ना वो, तहूँ निचट लगे निपोरी, थोकन काम बूता करे हवँ, त अच्छा नी लगिस, पंखा का कूलर के हवा ह अभी चालू कर देते, कनिक हवा लेते मस्त। त पंखा बस ला चलावत हस बेटा ते हरे, कैसे देखत हस, ये दे धुकुर धुकुर बने चलत हवा स्पीड में, अउ कूलर ला ते हर चलावत भी नहीं हस, पानी वानी डारेस कि नहीं डारेस रे, कि इसने चलावत हस, ले बता तो, कूलर ला बंद कर दे बेटा, अगर इसने चलावत होबे त रे, मोटर उटर उड़ उड़ा जी बेटा, गरम होके रे। हाँ, हाँ, ना, अम्मा, महूँ जानत हँव, एकदम थके मांदे आए हँव, त डिस्टर्ब मत कर भाई ते ह। जा कोनो आही संगवारी उंगवारी ना, ते नइ आए कहि देबे, ते ह उइती जाए से कहि देबे, नहीं खेत कुती गे हवय कहि देबे। मोला थोकनिक आराम करन दे, कूलर पंखा के हवा लेवन दे, एकदम पसीना तरबतर हो गया, तब नहाहूँ वो उठ के। बेटा डोडो, ते हरे अभी ना पसीना ततर बतर तितिर होय हवय, जाने टप टप चुहत हवय, कूलर के हवा मत ले बेटा, सटाक ला सर्दी धरही, फटाक ला रेमट निकलही तोर रे। आहो तहूँ अम्मा, अतेक नानेच चन अभी 5 साल 10 साल नइ चलत हो, अलकरहा गोठियावत रहिथस तहूँ निचट निपोरी कहाँ के, कउखने सर्दी पानी धर लिही वो, एकदम आए हो कूलर ला नइ चलावँव, झन चलावँव, ये पंखा वहा धुकुर धुकुर चलत हवय, एकरे हवा ल थोकन स्पीड कर दे। बन जे, बन जे, ले बेटा ते आराम कर, मैं ह जात हवँ रे, ले चल, ठीक हे। तोला बने चेतावत हँव अम्मा, कोनो आही ना संगवारी उंगवारी, त नइ हे कहि देबे, आई ते हा। ले ठीक हे बेटा, ले जात हँव रे। ए साले, गर्मी थोड़े लगे ल धरलिस रे, पंखा एकदम धुकुर धुकुर चलत, देखा त साले अच्छा से चलतिस, फुरु फुरु हवा, ओ जोरदार लगे। ए डोडो भाई, ए डोडो भाई, नइ अस का गा? सुन तो भाई, ए साले सोवत होही रे, अभी खेत वेत ले आइस होही ना, गर्मी के मारे। अच्छा 2 बजे हवय तभे, अरे साले सोवत होही रूम में, चल चलथँव गा। ए डोडो भाई, देखत हस कतना फुरुर फुरुर सोवत रे, दादा रे, नाक ला बजा के एकदम भन्ना भन्ना के। एती मोर साले कूलर ह बिगड़ गे हवय, पंखा बिगड़ गे हे, मोटर उड़ गे हे। अतना गर्मी में कैसे सोहूँ भाई, माँ कसम। मोर जग मोटर गाड़ी, साइकिल वाइकिल काहीं नइ हे, ते धर के उठा के चल के रिपेयरिंग करे बर, बनाए बर ले जातेंव, तेला देखत हस। ए डोडो भाई, उठ तो गा। यहाँ दे देखत हस, देखत हस, उठ ना गा डोडो भाई, उठ तो गा, मोला एक कनी काम हवय गा, उठ तो भाई, मोर बर एक ठन कूलर बिसा के ला देबे का यार, चल ना जाबो भाई, तोर जगह बाइक वाइक तक हवय यार, मोटर मन ला धर लेथन साले कूलर पंखा के, एकदम तोर घर में कैसे एकदम ठंडा ठंडा, एकदम कूल कूल बोरे बासी कस एकदम लगत भाई, माँ कसम। ये कोन साले टूरा बिलई उलई मन आ गे रे? देखत हस माँ कसम, अच्छा काम के बेरा या सुतथँव ना, त अतनेच बेरा ना कोई ना कोई टोक देथे भाई, माँ कसम। ये कारी कुतिया थोड़े हरे, धुरे। ए सुन ना, सुन ना डोडो भाई, उठ तो भाई, मैं ह बत्ती सरंव गा। सुन ना भाई, एक कनिक मोटर मन ला धर के चल ना रिपेयरिंग करे ल जाबो यार, वाइंडिंग वाइंडिंग करा देते रे भाई, उड़ गे होही त मोटर ह। चल तो सुन तो भाई डोडो। कोनो त नइ दिखत यार, अलकरहा कइसे, लेकिन ये साले ह समझ आबे नइ करत हे। कोन रे, कोनो दिखबे नइ करत हे। ये दे, ये दे, फेर सो गे। डोडो भाई, मैं बत्तीस भाई हरव यार। साले ल अइसे लगथे, अरे कूलर सामने म आगे ना, मैं ओधम हो गेंव, नइ दिखत हूँ। तेकर सेती अरे अउ सो गे भाई, बने उठे रिहिस हवय। कूलर के सामने म जाथंव गा, कूलर ला बंद कर देथंव, ओकर बाद जगाथंव गा, तनिक से उठी। वाह रे, वाह रे डोडो भाई, मदद मांगे बर मैं आए हंव, त ते पात पात के सुतत हस, नाक ला बजा बजा के, एकदम ठंडा ठंडा कूलर पंखा में ते हा। अब मोला ते हा अइसने गद्दारी समझ ले हवस दोस्त यार बर। उठ ना डोडो भाई। अरे ये बत्तीस भाई, ते कउखने पहुंच गे ठुक ला कुकुर बिलाई कस यार, समझ आबे नइ करे भाई, एकदम दो, बैठ बैठ, आव आव, कहाँ जात हस, थोकन थिरा ले ही, आव कर ले भाई, आव बैठ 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 बैठ। मैं ह कस कस के चिल्लावत हंव बाड़ी कोतिया बरोबर, आव, आव, आव कहिके, कोनो मारे रहय तइसना भाई, ते सुनबे नइ करत हस डोडो भाई, माँ कसम। मैं ह मोटर ला धर के जाहूँ, चल ना भाई, मोर जग मोटर उटर साइकिल नइ हे, मोर पंखा कूलर ह बिगड़ गे कहिके, रिपेयरिंग करवाबो कहिके जाबो कहिके तोर जग आए हंव गा, ते सुनबे नइ करत हस। काय करबे बत्तीस भाई, ठंडा ठंडा कूलर ह चलिस ना, ये पंखा चलत ना, नींद ह का कथे लटक गे रे। काय करबे, तोर आवाज ह सुनाई आबे नइ करिस पंखा कूलर के आवाज के सेती रे भाई। अब ते ह कूलर के आवाज में नइ सुनाइस के कहत हस भाई, कतना नाक बजा बजा के, कतना पाद पाद के सुतत हस, पूरा रूम भर गे भाई मीथेन गैस में के मारे। अब कूलर पंखा के वजह से ना एती तेती निकल जावत हवा त ओतना बास नइ आवत रे भाई। काय करबे ना बत्तीस भाई, रबी फसल बोए हंव गा, त बनिहार मन गे रिहिस खेत कोती, उही ल देखे बर महूं गे रेहेंव गा। छुट्टी के बेरा होइस हवय, ओमन ला छुट्टी करे हंव, आए हंव, ततर बतर हो गे रेहेंव भाई, पसीना पसीना। अउ पंखा कूलर के थोड़ा चालू करे हंव, अउ आराम से ये दे सोए हंव भाई, त नींद ह ठुक ला परी गे रिहिस रे, त इसने तोर आवाज ला नइ सुन पाए हंव भाई, बुरा मत माने कर भाई बत्तीस। चल उठ ना, उठ ना भाई, नाश्ता पानी तोल करवा दूं यार, मोर कूलर पंखा मन ला ना बनवा दे भाई, ओकरे बर आए रेहेंव यार। मोर पास गाड़ी वाड़ी नइ हे ना, मोर भाई ह गाड़ी ले गे हवय भाई, अपन ससुरार चल दे हे गर्मी में। अब काय करबे, गर्मी में तो रहे नइ सकंव पक्की घर में। का इंदिरा निवास आए तो चा परेन साले ला मोदी सरकार दे हवय घर ते, त रहे तक नइ सकत हन भाई। अब का ये चुनाव आवत हे त घरो घर एकाध ठन कूलर बांट देतिस ना, त बनौका बन जतिस रे भाई। हाँ, हाँ, साले नहीं तो, तोर रहे बर छत दे दिस, अउ फोकट में चावल देवत 35 किलो, अउ कूलरो ल मांग ले ना, कूलर पंखा मांग ले, सब ला दिही, काबर भरबे? साले कतेक ला कमा कमा के कोढ़िया बनही छत्तीसगढ़ के आदमी मन ह गा। ले बता रे भाई, खुद के मेहनत करा रे भाई, भूंजा बा ताकत लगा के मस्त एंजॉय से रहा, दूसर के भरोसा मत रहा। कूलर दिही त ओला थोड़े दे जिताबे, मस्त अपना बुद्धि के इस्तेमाल करा भाई। बुद्धि के इस्तेमाल जब करबो तब करबो भाई, पहली तो चल ते ये जगह ले उठ अउ नहा धो बर हे त नहा धो, नहीं तो चल मोर कूलर ला बनाबे भाई। पंखा वंखा ल चल रिपेयरिंग करे बर ले गे इलेक्ट्रिकल दुकान में, मोटर उटर कहीं उड़ गे होही तो वाइंडिंग वाइंडिंग करा के लाबो भाई। पूरा घर ततर बतर हो गे, समझ आबे नहीं करत हे गर्मी के मारे, लइका मन सोबे नहीं करे यार। त रुक ना भाई, एकनिक सांझ के जाबो त नहीं बनही गा, कैसे करथस तहूं निपोर? अभी अतेक खड़ी मंझी मझनिया जाबो यार, एकदम अलकरहा, चक्कर खा कोनो मेर गिर गुरा जाबो, तइसना अलकरहा तहूं निपोर। रुक थोकन होवन दे, 5-6 बजे चल देबो गा दुकान, छोड़ छुड़ा के आ जाबो, तोर बर मन लागी त नया कूलर ले लेबे तेहा गा। ओकर बात नो हे ना भाई, मन लागी त ले लूं, अभी पैसा वैसा नहीं यार, एको झन दुकान उकान वाला तोर पहचान के होही ना, कूलर पंखा देवा देबे यार, ओकर बदला काय करबे भाई, एकदम घर में रहेच नहीं सकन यार, माँ कसम अलकरहा, यहाँ देख ना घमुर्री कस अलकरहा हो गे, कान नाक सब में, सब में तेन हा। हाँ, हाँ ना भाई, जाबो ना हमन ह, कहातेच हंव यार, अतना दुख में तोर नहीं जाहूं यार, अतना गर्मी होवत हे, महूं जानत हंव यार, लइका मन सोय नहीं सकय, तेला अलकरहा गर्मी चालू हो गे हे। काय करबे भाई, पानी वानी गिरिस ना, तेकर सेती अउ एकदम भभक गे जमीन वमीन ह ना, तेकर सेती गर्मी फुल करत भाई। जाबो भाई बत्तीस, टेंशन मत ले, चिंता मत कर गा। ले चल ठीक हे डोडो भाई, कहात हस त मैं जात हंव, अउ ते घर कोती आबे, भुलाबे उलाबे मत, हैं भाई। चल ठीक हे भाई, आबे याद से यार। हाव, हाव ना भाई, आवत हंव यार, ते चिंता मत कर भाई, कहि दिया हंव ना, तो जरूर आहूं बत्तीस भाई। संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन वीडियो ला देखत हो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।